बड़का समाचार के बाद बेरा हो गे हे खबर छत्तीसा के। जनपद पंचायत बिलाईगढ़ के ग्राम भंडोरा म पेंशनधारी ग्रामीण बुजुर्ग मन एक-एक रुपया बर पिछले 12 महीना ले तड़पत हे। पेंशन नइ मिले ले ग्रामीण बुजुर्ग मन के सामने भूखे मरे के नौबत आ गे हे। एकर बाद भी सरपंच अउ सचिव एकर ऊपर ध्यान नइ देत हे, जेकर कारण ग्रामीण मन म रोष हे। देखव संदीप पटेल के ये रिपोर्ट। अनुरूप 60 वर्ष के आयु वाले बुजुर्ग, निःशक्त जन, विधवा अउ परित्यक्ता मन बर पेंशन योजना लागू करे गए हे। फेर पिछला 12 महीना ले एमन पेंशन बर दर-दर भटकत हे। इखर सामने भूखे मरे के नौबत आ गे हे। अच्छा, मैं खाए पिए बर नहीं पात हँव मोर बबा हो। खटिया म परे हँव, घिल्लत हँव। कोई दे देथे त खा लेथँव, नहीं देवे त पर रहिथँव। अउ कुछ पेंशन आत हे, पेंशन? पेंशन नहीं आत हे, नहीं पात हँव मैं तो। कतना दिन हो गे नहीं पायस? 1 साल हो गे, मोला पेंशन नहीं मिलत हे। ओकरे दवाई माटी करथँव। मोला नहीं मिलत हे, कुछ नहीं मिलत। ऐसे कहिके बोलत हँव। ए मामला म जब हमर रिपोर्टर संदीप पटेल ह सरपंच लंग बात करिस, त ओहा अपन पल्ला झाड़त नजर आइस अउ कहिस कि हमन अपन तरफ ले पूरा कागजी कार्यवाही पूरा कर लिए हन, फेर कुछु अगर परेशानी आत हे, त आप मन जनपद सीईओ करा पूछ सकत हव। जब न्यूज़ 36 के टीम सीईओ कार्यालय पहुंचिस, त सीईओ नदारद मिलिस। कि नहीं मिले पेंशन, हमन पूछथन त कुछ पता नहीं बताएं। वहाँ खाता में, खाता में कथे, मतलब खाता में कोई पता नहीं चले, खाता में है। अब कोई न जाने पता आए हे खाता में कि नहीं आए हे, पेंशन के नाम से हम पाबे नहीं करथन। वहीं जब उखर करा फोन म संपर्क करे गइस, त ओमन फोन उठाना भी जरूरी नइ समझिस। आप मन ला बता देन कि 60 बरस के बुजुर्ग मन ला वृद्धा पेंशन देहे के सरकार की योजना हे, ताकि ओमन सम्मानजनक अपन जीवन यापन कर सके। फेर पिछले 12 महीना ले करीब 40 बुजुर्ग ला पेंशन नइ मिले ले एखर भूखे मरे के नौबत आ गे हे। अतका होए के बाद भी जिम्मेदार अधिकारी मन एमन के सुध नइ लेवत हे। अब देखना ए हे कि बुजुर्ग मन ला कोई राहत देत हे या फिर एखर समस्या ज्यों के त्यों बने रही।